ए दीनदयाल। हाँ भैया। झोला ला ले ना भाई, ये तरफ ला ले। दीनदयाल। हाँ भाई। अरे का होगे यार, झोला के पैसा यार? उहीच ल त महूँ सोचत रहेंव गा, ए झोला के पैसा गिस ते गिस कहाँ कहिके। अच्छा, एक दिमाग में बात आगे मोर भाई, जब मैं नहा बाहर गेंव त अतना टाइम कोई आ रहिन का तोर करा? भैया, हाँ। ये बाहर गे ना, हाँ, त झोला ल मैं ऐसे समेट के रखे रहेंव भाई। ये झोला के किनारे वाले एक ठन मच्छर तक नहीं घुसिस, ऐसे झोला ल मैं संभाल के रखे रहेंव भैया। दीनदयाल। हाँ भैया। तहूँ सोचत होबे, महूँ नहाए बर गे रहेंव, ओतना टाइम भैया अकेला रहिस ऐसे करके, लेकिन महूँ ओतना टाइम झोला के मुहरा ला ऐसे धर रहेंव। एक ठो चींटी तक नहीं रेंगिस ना, एक ठो मक्खी तक नहीं उड़िस, त ये झोला के पैसा कहाँ गे कथों? दीनदयाल। हाँ भैया। देख, होथे, रा भला भैया का करथे, ऐसे सोच के कहीं हल्का मती करके अगर पैसा ला कहीं मजाक करे होबे तो बता देना मोर भाई, आप ला कुछू नहीं कहूँ। भैया। का? पैसा ल मैं पकड़ के आप ला मार खवाहूँ गा? ए छोटे मुँह में बड़े बात मोर से नहीं हो सके मोर भाई। दीनदयाल, देख, तैं और मैं, हमर बीच में कोई तीसरा नहीं है, त ये झोला के पैसा कहाँ चल दिस? ऐसे उहीच ल तो महूँ सोचत हूँ भैया, ए झोला के पैसा गिस ते गिस कहाँ भगवान कहिके गा। दीनदयाल, देख, होथे, कभी-कभी हल्का मती होथे। मैं आप ला कभू जिंदगी में प्रश्न कर रहे हूँ मोर भाई। देख, बहू हा गे हे लइका लेके अपन मइके, मैं कब आही ऐसे करके कभू पूछे? नहीं भैया। नहीं पूछे हो ना, फिर भी हमर घर खुशहाल जिंदगी चलत हे। देख, जानत होबे ते बता देना मोर भाई, मैं कुछू नहीं कहूँ, कुछू नहीं कहूँ दीनदयाल। भैया। का? पैसा ला भौजी नी चोरिस होही का? का कहे दीनदयाल, एक बार अउ बोल, एक बार अउ बोल। पैसा ला भाभी नी चोरिस होही का कहत रहेंव भैया? अच्छा, बात समझ में आथे दीदी, ऐसे कर सकथे मोर बाई ह? नहीं कर सके। मोर बाई तो मोर ऊपर इतना ख्याल रखथे, मोर पतिदेव नहाने के बाद पाउडर लगाथे, ऐसे करके पाउडर ला जोर दिस, बाहर में जाथे, काला डसना डसही, ऐसे करके अपन कथरी ला जोर दिस, नाही तो काला लपटही करके गमछा ला जोर दिस। इतना ख्याल रखथे मोर बाई, तो मोर बाई इतना बड़े हरकत कर सकथे? नहीं कर सके। बात क्लियर और साफ है। एकर जो लइका, जेला मैं संतोषी, संतोषी करके बोलथों ना, वो एकरे लइका हरे, एकरे। वही 16-17 साल के होए बर चल दिस, अने शादी करने योग्य हो गए। ये सोचिस होही, आज लइका के शादी करहूं, मोर ससुरार के साला, डेढ़ साला, सास ससुर के रिश्तेदारी आही, त उंकर बर तो साइड खर्चा चाहिए ना, तो कहां से पैसा करहूं? ऐसे करके ये दुष्ट 10,000 रुपया ला दबा के रखिस और महतारी कसम भाभी ऊपर ये कलंक लगाथे दुष्ट। खड़े हो, खड़े हो, कहाँ है पैसा? ए, का करत हस भैया? मैं कुछ नहीं करत हूँ। पैसा कहाँ है, बता दे। भैया। हाँ। पैसा मैं नहीं जानों भैया। पैसा ला ते नहीं जानस दीनदयाल, मैं अभी भी तोला कुछ नहीं बोलत हूँ। पैसा ला साफ साफ बता दे, मैं आप ला कुछ नहीं कहत हूँ, नहीं तो मोर पास एक से एक तरीका है पैसा निकाले के। कहाँ है पैसा, बता। भैया। हाँ। पैसा ल मैं नहीं जानों भाई। पैसा ला ते नहीं जानस, तो का पैसा ला पकड़ के रखे हो? हाँ? कहाँ है भैया? पैसा? भैया। हाँ। मैं बेटी संतोषी कसम खा के कहत हूँ भाई। बोल, बोल, बोल। पैसा ल मैं नहीं जानों भैया, पैसा ल। आज एक औलाद है तो औलाद की कसम खाथस, अगर औलाद नहीं रहती तो का खुद दीनदयाल। हाँ भैया। अरे, बोतल में जब घी रही ना, सीधा उंगली डालबे तो नहीं निकले, कुछ ना कुछ टेढ़गा करबे ना तब। कहाँ है पैसा? पैसा कहाँ है? भैया, मैं भगवान के कसम खा के कहत हूँ भाई। बोल। पैसा नहीं जानों भैया, पैसा। ए दुष्ट, करनी ते करो भगवान ला। आही ला तो कथे, हाय रे पैसा राजा, हाय रे पैसा, अब मोह डारे दुनिया ला, हाय रे पैसा, है ना? पैसा में इतना ताकत है, पैसा मरवा सकथे, पैसा बचा सकथे, यहाँ तक कि देश ला चला सकथे। ओला कथे, हाय रे पैसा राजा, हाय रे पैसा, अब मोह डारे दुनिया। मूर्ख को कितना भी मारो ना, कोई असर नहीं पड़ने वाला। इसका मजा तो मैं घर में ले जाके बताता हूँ कि मैं क्या करने वाला हूँ। चल बाबू, तोर मजा मैं घर में बताता हूँ। है जो। पकड़ इसको। सुन, यहाँ से अपन गांव वही 25-30 किलोमीटर दूर है, उसको 1 घंटा में तय करना है। ऐसे चलने से काम नहीं चलेगा, थोड़ा स्पीड ऐसा दबा के चलना पड़ेगा। चलो अपन गांव चलो, आगे बढ़, आगे बढ़। जिनगी के रस्ता अड़बड़ लम्हा, दू ठन हमरे चरण, गोड़ ला कहाँ कहाँ करन। चल पुरवैया तनन, जिनगी के रस्ता अड़बड़ लम्हा, दू ठन मोरे चरण, गोड़ ला कहाँ कहाँ, चल पुरवैया तनन तन। आज ही धनी, आज ही परदेस में, जी भर के देखत रहिहौं दिया ला मैं बार के, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आज ही धनी मोर देस परदेस रे, जी भर के देखत रहिहौं दिया ला मैं बार के, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। ए, आज के दिन ला तो हमर घर के मनाबो कहिके बताय हँव या, लेकिन रस्ता वाला देखथों तो कोनो डहर दिखत नहीं हे। हाँ, सुन, आवत होही। यहाँ से पाँव ना एक से दो निकलना, जहाँ पे खड़े हो वहाँ बाइज्जत से खड़े रहना, वरना अगर भागोगे ना, प्रयास करोगे ना, जान से मार के काट के कुत्ता खिला दूंगा, बता रहा हूँ। यहीं पे रहना, ला झोला लाठी। ए संतोषी के बड़े माँ। ऐ, हमर घर के मन बइला लेके आगे तइसे लगथे या। संतोषी के बड़े बाबू। का? ऐ बइला कहाँ हे या? बइला दुआरी में बंधा हे। दुआरी में हवय? दुआरी में हे। दुआरी में तो बइला दिखत नहीं हे। ऐ? अउ संतोषी के बाबू रोवत खड़े होही। हाँ, कहीं न कहीं बात जरूर होही, जाके पूछथंव। ऐ दुआरी में तो बइला नहीं हे। अरे ठीक से बइला दुआरी में बांध के आय हँव, कहाँ जाही? देखे तो हवव का? ये का बइला देखे होबे? ये कोई बइला देखे होही? बइला कहाँ हे? बइला कहाँ हे? अरे बइला लाने रहूं दाई तो बइला घर में रही के पर के कोठा में बांध दूं? नारी के कर्तव्य बनथे का? जब भी कहीं अपन पतिदेव एक दो दिन बर बाहर जाथे तो का करना चाहिए नारी मन ला? लोटा में पानी लेके निकलना चाहिए, पति के चरण धोना चाहिए, आशीर्वाद पा लेना चाहिए, फिर दुख सुख के बात पूछे जाथे। मोर भाई, बइला कहाँ हे, बइला कहाँ हे? अरे लाने रहूं तो घर में रही, झोला अउ लाठी ला बोहे हँव, उतार पति तो नहीं कह सकत हे, है ना? बइला कहाँ? कसो, मैं तोला पूछथंव। बोल। अतका सुंदर थारी में आरती, लोटा में पानी धर के निकले हवं कि बइला के संगे संग में दोनों भाई के आरती ले लेहूं कहिके, का गलती करे हवं? ते हाँ। तोर आँखी नहीं दिखत हे? का दिखत हवे? ते मोर आरती ले सकथस? झोला अउ लाठी ला धरे हँव कंधा में, उतार पतिदेव नहीं कह सकत हे, त का मोर आरती ले सकथस? त झोला ला उतारे ले सकत हस? त तोला का दांत दिखाबे घर में रखे हँव? मोर आत्मा कइसे जलत हे मैं जानहूँ, हैं? अउ ऊपर से मेछरा टेप के बात करथे। कइसे लागत हे पीठ मरठिया के मारे। बचपन से लेके आज तक मैं दुलार में मोर माँ बाप पालिन पोसिन, इतना बड़े करिन, काकरो मार नहीं खा रहे हँव। कोन अउ कोन मरठिया मार दिस, अभी ले चर्रात हे। ए संतोषी के बड़े बाबू। का? ये तुंहर पीठ के लाल लाल चिन्ह मन, ये का करे हो? एहा? हाँ? एला भाई भांवर चाबे हे। आई तब तो भांवर में काबर झपात रहे तो? तोर बर तेल हेरहूं कहिके ऊपर ले। अरे भांवर वांवर नहीं चाबे। तो उही बात त महूं पूछत हों, काखर ए कहिके। मरठिया मारे। काबर या? पैसा चोरी हो गे। पैसा हर? चोरी हो गे। कस वो? का? पैसा ल कहाँ चोरवाय वो? ये तो दिन कानो कान बताय हवं। हाँ। पैसा कौड़ी के मामला हरे, झोला ल कोई जगह मत रखहूं केहे। तें का केहे? अरे मैं का कहूँ, वो दोस्त है ना, ओकर चक्कर में का करिस? ओकर चक्कर में कहत हवं, मरो मरो घर में कमात हवं, तोला तो हरिया सुझिया है नहीं। घूम घूम के खात हवं, तेकर नखरा हरे का? मैं तोर बात ला समझत हूँ। का बात ला समझबे? मैं तोर आत्मा खौलत हे, मैं समझत हूँ। कतना खून पसीना बहा के कमा रहे हैं 10,000 रुपया, आज चोरी होना मायने रखथे, है ना? मैं तोर दुख ला समझत हूँ, पर सुनत हस, ये संतोषी के बड़ी माँ, पैसा चोरी नहीं होय। आई, पैसा चोरी नहीं होय? पैसा चोरी नहीं होय। कहाँ हे यार? पैसा? हाँ। अच्छा, नजर दौड़ा के सामने तरफ देख, कोई दिखथे? कोई दिखथे वो? आई, वो तो देवर बाबू हरे। अरे देवर बाबू कहलाने योग्य नहीं है। आज ये दुष्ट 10,000 रुपया ल दबा के रखिस, अउ बड़े भाई ला बीच बाजार में कुदा कुदा के मार खवाइस। अब मैं एक मिनट मोर तीर में नहीं रखंव। अब त कइसे करबे त? एला बांटा दे दूं, बांटा। बांटा देबे? बांटा दे दूं। काबर वो? अरे, इतना बड़े जब गलती करिस त अब मोर संग में रखहूं। हाँ, बांटा देहूं कहत हवस, हाँ। लेकिन सोच समझ के देबे। अरे, चिंता मत कर, मैं अपन सोच समझ के ले ना, महूं सुनत हवं, कइसे बंटवारा करथस तेला। हाँ, ते सुनत रही ना, मैं देत हूँ। अरे, ये दीनदयाल। का हे भैया? का हे भैया? ये तरफा तोर से काम हे। ठीक हे बाबू, जो चीज ते सोचे बर जात हस, आज वो चीज आप ला मिले बर जात हे, आप स्वीकार कर लो। आप ला बांटा देत हूँ, बांटा दीनदयाल स्वीकार कर ले। भैया। का? बांटा के नाव ला मत ले मोर भाई। हाँ। ए कांच के थाली के टुकड़ा मत कर भैया। हाँ। ए धरती माता के टुकड़ा मत कर भैया, मत कर भैया, मत कर। ए दीनदयाल, टुकड़ा तो ते करत हस बाबू, मैं करत हूँ? टुकड़ा ते करत हस। बस, मोर पास कोई सुने के समय नहीं है। हो जा तैयार, खड़े हो जा। ऐसा। अरे बांटा, लाखा बांटा दूं, लाखा बांटा। हाँ? ये बांटा में मैं गांव के सरपंच ले नहीं बुलाऊं, गांव के ठाकुर पटेल ले नहीं बुलाऊं, यहां तक के मोर अड़ोसी पड़ोसी ले नहीं बुलाऊं। वो तो वो रहि गे, कोई वार्ड पंच ले तक नहीं बुलाऊं। अरे काबर बुलाहूं? ये मोर पुरखा के जमीन जायदाद, खेती बाड़ी, बूंद बूंद पसीना बहा के इतना बड़े स्टॉक ला बनाइस, त ओमला का पंचौट दे ला बलाहूं? नहीं बलाऊं, लाखा बांटा देत हूं। ठीक है, अब खेत और खार में लाखा डारत हूं, है ना? चालू होथे लाखा। ए, ठीक, ये पार के जतिर भी खेत बने बड़े बड़े बहरा, ओ मोर बांटा म आगे। अब वो खार गुडरा तीर वाला, ओ ह तोर हरे। देख, भैया कइसे देथे, अइसे मत कहिबे, लाखा बांटा हे। ठीक, अब आ जा, ये घर अउ बाड़ी के लाखा डारत हंव, ये लाखा चालू होथे। अच्छा, ये जतिर दिखत हे ना, ये घर मन ह मोर हे। और आपके ये पार से अइसे निकलबे ना बाड़ी रस्ता, उतना अच्छा तोर हरे। देख, भगवान जो लिखे रथे ना, वो चीज मिलथे, ये मोर हाथ की बात थोड़ी हरे, है ना? अब हर घर में कर्जा रथे दीदी, ओसने हमरो घर में कर्जा हे, वहू कर्जा कोई दूसरा नो हे। एकर जब मैं बिहाव करेंव ना, तो सेठ करा ले किराना और कपड़ा उधारी लेके आ रहेंव, तब बिहाव तो एकर होइस, त कर्जा ल का मैं पटाहूं, वहू कर्जा ल आप ला पटाना हे। ठीक, अब बच गे का? अच्छा, ये पार दुआरी में सियान दाई जगारिस, मुनगा रुख हे, खाए पिए के झाड़ हे, है ना? अब मुनगा रुख फर जही, तब मैं जाके तोड़हूं, त ते कबे या बहू कही, देख तो बड़का हाथ हे, टोर टोर के लेगथे। तेकर ले दादा, हम ओहू लाखा डारत हन। ठीक, लाखा चालू होथे मुनगा रुख में। ए ले। अच्छा, मुनगा रुख के पेड़ ह तोर में सपर गे। अउ जतिर भी फरही ना, वो मोर। ठीक, अरे ते काबर चिंता करत हस? तोर तो कच्चा कच्चा हाथ गोड़ हे दीनदयाल, ते जहां भी अइसे पांव ला उठा के, ऐसे भक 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 पानी निकले, है ना? हमर तो कोई नहीं है, डोकरी अउ डोकरा, कमाबो ते खाबो, नहीं ते पड़े रहबो जी। ते काबर चिंता करथस? ठीक, संतोषी के बड़े माँ। काय हो? मैं बांटा दे दे, मुंह पिरा गे। सुनत रहे हो, बढ़िया बनिस। अइसे ना? आओ, मोहू पसंद है इसको। मोला चाय पिए के तुलुप लग गे। आई चलत हन। हाँ, मैं गरमे गरम घर जान पिया हूँ। हाँ, चल, चल, चल। हे भगवान, हे परमात्मा, ये का हो गे भगवान? भैया मोला बांटा दे दिस, बांटा तो दिस, पर खाए बर दाना चाउर ल नी दिस भगवान, अउ शादी के करजा ला मोर ऊपर लाद दिस। मोर एक झन लइका हे परमात्मा, का मैं काला खिलाहूँ भगवान, काला खिलाहूँ, काला खिलाहूँ? भूख तोरे नरी करम बिहारा, हरि को दोष संतोषी, चल बेटी, जल्दी, जल्दी, चल। बस छूट जाही, चल जल्दी, जल्दी, चल। चला जल्दी, जल्दी। माँ, मोर तो खउवा ले दे न माँ। खउवा ले, खउवा ले। अरे रद्दा में कहाँ खउवा ले, ले बता। हाँ, मोला दुकान रहते तो तोर खउवा ले खवाते नोनी। रद्दा में खउवा नहीं है, कहीं नहीं, चल घर में जाबे, मस्त भात खाबे। तो माँ, मोला बड़ जोर से भूख लगत हे माँ। त भूख लगत हे त कइसे कर डरों नोनी? घर में जाबे तोर बड़े माँ रांध के रखे होही। चल बेटी, चल। मोर बर खउवा ले दे न माँ। मैं नहीं जावों, तेज नहीं करना। कइसे करथस कथों नोनी? बीच रद्दा में अइसने करबे? कहता तो अही चोर हाथ टूप ले धर के लेके। चल बेटी, चल। घर में जाबे तोर माँ रांधे होही। चल मैं झोला धर। चल बेटी, चल। माँ, बाबूजी काबर रोवत हे माँ? संतोषी बाबू, संतोषी बाबू। खुश रह संतोषी के माँ, खुश रह बेटा संतोषी। काबर रोवत हस? संतोषी के माँ, हाँ। हमन दूनों भाई बइला ले बर बजार गे रहेन संतोषी के माँ। हाँ। पैसा चोरी हो गे वो, पैसा चोरी हो गे, पैसा के इल्जाम मोर ऊपर लगिस संतोषी के माँ। घर में आएंव भैया मोला बांटा दे दिस, बांटा तो दिस पर खाए बर एक दाना चावल ल नी दिस संतोषी के माँ। ते कइसे गोठियाथस? अउ शादी के करजा ला मोर ऊपर लाद दिस वो। हाँ। एक झन मोर लइका हे, मैं काला खिलाहूँ, इला सोच सोच के रोत हूँ संतोषी के माँ, इला वो। संतोषी के बाबू। हाँ, संतोषी के लइका होई। बड़े भाई तोला बांटा दे दिस। हाँ। एक बीजा चाउर ल नी दिस, करजा ला तोर ऊपर सौंप दिस। लइका होई। हमरो एक ठन लइका हे, कमा के पोस लेबो, करजा ला छूट डारबो संतोषी बाबू। हाँ, चल घर जा, मत रो। चल बेटा, चल संतोषी, चल। अरे क्या बताएं भाई, हमार हालत ऐसे गंभीर हो गे तो हम बता ही नहीं सकत हैं, हम कह ही नहीं सकत हैं। जब मैं पहले इस इलाका पर पहुंचा तो लोग मुझे देख करके कहने लगे कि ओ सेठ जी, जय राम, जय राम, जय राम। मैंने सोचा कि इतना जल्दी परिचय हो गया है तो मेरा धंधा पानी बहुत चलेगा, तो मैं बहुत बड़ा सेठ बन जाऊंगा। ऐसे करके मैं छोटा सा किराना और कपड़े का धंधा रख दिए। उसके बाद कुछ दिन के चलने के बाद में कहने लगे लोग कि अजी सेठ जी, अभी शादी बर बिहाव का समय है सेठ जी, हमें उधारी में कपड़ा दे दो और उधारी में किराना दे दो, हम मिंजाई कुटाई करेंगे, उसके बाद हम धन पैसा पटाई देंगे। मैंने सोचा कि अभी उधारी दूंगा, अब जब वसूली करते समय रुपया में चवन्नी ब्याज लगा लूंगा तो मैं बहुत बड़ा सेठ बन जाऊंगा। ऐसे करके उधारी देते गया, देते गया, देते गया। अब मेरा दुकान हो गया खाली, तो धंधा कैसे चलेगा काली? फिर से सोचा कि अभी मेरे देश से सामान लाऊंगा, उसके बाद धंधा चलाऊंगा। ऐसे करके मैं गाड़ी से जा रहा था भाई, वो जाते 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 एक मच्छर से एक्सीडेंट हो गए भाई। क्या बताएं, हम गाड़ी से गिर गए, हमारा पैर फ्रैक्चर पड़ गया। अब इसको इलाज कराने के लिए पैसा का जरूरत पड़ेगा ना। बिना पैसे का कोई डॉक्टर या हकीम या वैद्य इलाज तो नहीं करेगा। अब इसके लिए पैसा का जरूरत है, तो उधारी दिया हूँ, उन्हीं के पास चले जाऊंगा। अब पैसा वसूली करूंगा, उसके बाद मैं मेरा इलाज करा लूंगा। अरे ओ सेठ जी। अरे वो कौन है भाई? अरे आपने बड़ा सोचने लायक बात कही भाई। अरे कौन सी बात जी? अरे आपका इतना बड़ा शरीर दिख रहा है। अच्छा। और आप कह रहे हैं कि एक मच्छर से एक्सीडेंट हो गए। अरे भाई क्या बताएं भाई। अरे बताओगे जब ही समझेंगे हम। अरे जब हम गाड़ी से जा रहे थे, हाँ जी। गाड़ी फुल पावर चल रहा था, ना जाने किधर से मच्छर आया, मेरे आंख में घुस गया। जब मेरे आंख चुरचुराने लगा तो मैं हाथ से रमजने लगा। गाड़ी का हैंडल इधर उधर हो गया, गाड़ी गिर गया, मेरा पैर फ्रैक्चर पड़ गया भाई। आपके आंखों में चश्मा लगा हुआ है ना? हाँ, लगा हुआ है। फिर कैसे घुसेगा मच्छर? अरे यार, आप कभी चश्मा लगाते हो कि नहीं लगाते हो जी? जी हाँ, मैं तो हमेशा लगाता हूँ। अरे भाई, चश्मा लगाने के बाद क्या होता है, आजू बाजू पुर्दा पड़ता है ना, देखो। वो तो रहता ही है। अरे गाड़ी चल रहा था, मच्छर आया होगा, मस्तक में टकराया होगा, सीधा आंख में घुस गया। जब आंख चुरचुराने लगा तो मैंने दोनों हाथ से रमजने लगा, तो गाड़ी का हैंडल इधर उधर, इधर उधर हो गया, गाड़ी गिर गया, मेरा पैर फ्रैक्चर पड़ गया। चलो ठीक है भाई, हो जाता है कभी कभी धोखा इंसान से। हाँ, हो जाता है ना जी। और सुनो ना। हाँ। वो स्टूडियो मास्टर देख रहे हैं आपके पैर को। क्या? कह रहे हैं कि कौन कौन से कंपनी के जूते चप्पल पहने हैं करके। अरे यार, क्या बताएं भाई, अरे जब मैं गाड़ी से गिर गया तो मेरे एक जूता किधर गया किधर नहीं। अब वहीं पर मैंने सोचा, इतना कोमल कोमल पैर, इतना पत्थर कंकर में कैसे चल पाऊंगा पैदल? ऐसे करके मैं सोचा तो वहीं पर स्लीपर दिख गया बेशरम के झाड़ में। मैंने सोचा चलो इसको लटका लेता हूँ, गर्मी का दिन है, ऐसे करके लटका लिया हूँ भाई। क्या करोगे सेठ जी, उसी को तो कहते हैं गरीबी में आटा गीला। आप खुद समझदार हो जी, फिर भी मेरे को सड़ाते हो। अरे ओ भाई। हाँ जी, कहिए। अरे देवधरवा का नाम तो जानता हूँ, मगर उसका मकाम ग्राम नहीं देखा हूँ। आप जानते होंगे ना, तो मुझे रास्ता बता दीजिए भाई, मैं चले जाऊंगा। हाँ सेठ जी, आप सही जगह पर आए हैं। अच्छा। ये सामने भवन दिख रहा है, देख रहे हो, पंचायत भवन। अच्छा, अच्छा, अच्छा। उसी गली से चले जाना। उसी गली से चले जाऊंगा। थोड़ा दूर जाने के बाद बाएं मुड़ जाना। बाएं मुड़ जाऊंगा। बाएं बोल रहा हूँ। अच्छा, इधर मुड़ जाऊंगा। हाँ जी। अच्छा। आगे एक हैंडपंप मिलेगा आपको। हैंडपंप मिलेगा। वहीं से दाएं मुड़ जाना। बाएं मुड़ जाऊंगा। वहीं पर एक सुल्लू सा गली मिलेगा आपको। ओह, अरे ये सुल्लू सा गली क्या होता है जी? अरे सुल्लू गली उसे कहते हैं जहाँ पर दो भैंस या दो आदमी एक साथ नहीं आते हैं। अच्छा। वहीं पर है सेठ जी उसका मकाम। वो पतली गली कहते हैं, वही होगा ना? जी हाँ, जी हाँ। अच्छा भैया, जय राम जी की, मैं चलता हूँ। जय राम जी।